पहिली फासल येणार आहे वयर दवरपाक जाय देव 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 दोन दोन लाय तू लाय वयर फासल दोन Tadi dah. भी फंडिंग गवर्नमेंट ऑफ इंडिया से आई है अंडर दूसरा पिछला वाला भी आणि एक प्रोजेक्ट अजून काय दोन एकच कम्प्युटर सेंटर एक आणि तुम्ही क्लासेस फॉर इनॉग्रेट केले तुम्ही सांगा सांग सुरू कर प्रोजेक्ट सांग We are delighted to have the Honorable Chief Minister Dr. Pramod Sawant with us this afternoon in the presence of Honorable Vice Chancellor and all the esteemed colleagues in Goa University. Today we have laid the foundation stone for the computer center that will be built with funding from RUSA, Government of India, as well as from the Goa University funds. We are looking forward to a modern facility, and we are happy to say that this is in a series of such developments that are taking place in the Goa University under the able leadership of our Honorable Chief Minister, who is Minister for Education, under the support that is given by the Directorate of Higher Education, and the dynamic leadership of our Honorable Vice Chancellor, Shri Varun Sani. I request now the Honorable Chief Minister to kindly say a few words which would motivate us to do better for the future. गोवा युनिव्हर्सिटीच्या फाउंडेशन स्टोन फॉर द कॉम्प्युटर सायन्स ब्लॉक गोवा बिझनेस स्कूल हाच्या अंतर्गत हाच्या सुवाळ्याक आमच्या मदीं म्हणजे वायस चान्सलर वरुण सानी, रजिस्ट्रार मॅडम राधिका आणि बाकीचे सगळे गोवा युनिव्हर्सिटीचो स्टाफ खूप खोस बघता की गोवा युनिव्हर्सिटीत वेगवेगळ्या रुसा फंड्साच्या अंतर्गत तो गव्हर्मेंट ऑफ इंडियाचो रुसा फंड वेगवेगळे फावटी आमी वेगवेगळ्या प्रोजेक्टा खातीर वापरता. आज परत एकदा आमी नव्यान जो फाउंडेशन रुसा फंडाच्या अंतर्गत जो फाउंडेशन स्टोन घातला. फाटलो आमी फाउंडेशन स्टोन घातलेलो ती बिल्डींग बऱ्यापैकी कंप्लीट जायत आयिल्ली आसा
आणि आज इट इज एन एडवान्स कॉम्प्युटर ब्लॉक हांगासर सुरवात जाता. गोवा युनिवर्सिटीन शिकपी सगळ्या स्टुडंट्सां खातीर ह्या कॉम्प्युटर ब्लॉकाचो पुरेपूर उपयोग जातलो. रुसा फंडाच्या अंतर्गत आसतले किंवा गोवा स्टेट फंडाच्या अंतर्गत आसतले. गोवा युनिवर्सिटी खातीर वेळच्या वेळी वेगवेगळी मदत ही गव्हर्मेंट ऑफ गोवा कडल्यान ज्या फंड्साच्या बाबतीत अपग्रेड करपाच्या बाबतीत ह्युमन रिसोर्साच्या बाबतीत ही सदोदीत गोवा गव्हर्मेंट दीत आयिल्ले आसा. हाज्याय फुडें गोवा युनिवर्सिटी खातीर सगळें सहकार्य हें गोंय सरकारा कडल्यान सदोदीत उरतलें. आज परत एकदां हांव गोवा युनिवर्सिटीचे पुराय वायस चान्सलर आनी तेजे पुराय स्टाफ हांकां कॉंग्रेच्युलेट करता फॉर लेईंग द फावंडेशन स्टोन फॉर द कॉम्प्युटर ब्लॉक. थैंक यू. गोवा यूनिवर्सिटी की तरफ से रूसा फंड के अंतर्गत आज हम जो फाउंडेशन स्टोन ले कर रहे हैं, इसके लिए मैं वाइस चांसलर वरुण साहनी जी, रजिस्ट्रार और उनकी पूरे टीम को मैं पूरा अभिनंदन करता हूँ. अप्रॉक्सीमेटली दिस project is of the more than 10 crores of rupees we are spending under the RUSA funds for the computer lab. Once again, I am congratulating for the entire Goa University staff for laying the foundation stone of the computer lab. अपकमिंग एजुकेशन सेक्टर में कुछ सेंट्रल गवर्नमेंट कुछ क्या और कुछ फंड दे रहे हैं? न्यू एजुकेशन पॉलिसी के अंतर्गत तो ढेर सारे चेंजेस आने वाले हैं. मैं सिर्फ इस वक्त इतना ही कहूँगा कि गोवा यूनिवर्सिटी के अंतर्गत जो हम रूसा के अंडर ये प्रोजेक्ट कर रहे हैं उसके लिए मैं बधाई दे रहा हूँ और जितना जल्दी हो सके ये प्रोजेक्ट कंप्लीट हो जाए.